तो अज्ज इस वीडियो च असें गल्ल करने आं कैह्दी? Rutherford alpha ray scattering experiment दी, ठीक ऐ। दिक्खो, एह् एक्सपेरिमेंट की कीता गेआ? क्योंकि सब तो पैह्लें तुसेंगी पता ऐ कि जेह्ड़ा तुं'दा जे जे थामसन हा, उ'न्नै केह् दित्ता? इक माडल दित्ता एटम दा, कि एटम दा जेह्ड़ा स्ट्रक्चर ऐ, ओह् की लेआ ऐ, ठीक ऐ। एह् स्ट्रक्चर इ'न्नै केह् आखेआ कि एटम जेह्ड़ा केह् ऐ, बिल्कुल इक स्फेयर दी तरह ऐ। उस स्फेयर दे उप्पर बिल्कुल केह्ड़ा चार्ज ऐ? पाजिटिव चार्ज ऐ, ठीक ऐ। फिर इलैक्ट्रॉन ओह्दे अंदर न, ओह्दे अंदर केह् न? इलैक्ट्रॉन। जिन्ना पाजिटिव चार्ज पूरा ऐ, इन्ना गै नैगेटिव चार्ज ऐ, तां करियै एटम केह् ऐ? न्यूट्रल ऐ। तो दोस्तो, इस चीज दी प्रूफ करने बास्तै बड़े सारे एक्सपेरिमेंट होए इस माडल दी दिक्खने बास्तै। ओह्दे बिच्चा गै इक जेह्ड़ा फेमस एक्सपेरिमेंट ऐ, ओह् केह् ऐ? रदरफोर्ड दा अल्फा रे स्कैटरिंग एक्सपेरिमेंट। दोस्तो, एह् इन्ना इंपॉर्टेंट की ऐ? क्योंकि इस एक्सपेरिमेंट दी बजह कन्नै असेंगी पता लग्गेआ कि जेह्ड़ा जे जे थामसन दा जेह्ड़ा माडल ऐ, ओह् एप्रोप्रिएट नेईं ऐ, ओह् बिल्कुल स्हेई नेईं ऐ, ठीक ऐ। दिक्खो, होएआ केह् ऐ कि जेह्ड़े तुं'दे कोल रदरफोर्ड हा, उ'नें केह् लैतियां? अल्फा रे लैतियां ते एटम दे अंदरू पास कराइयां, ठीक ऐ। एटम दे अंदरू कि'यां पास कराइयां अल्फा रे, ओह् में तुसेंगी अग्गें दस्सना, ठीक ऐ। अल्फा रे कोल केह् होंदा? Positive charge. Alpha रे कोल केह् होंदा? Positive charge. दिक्खो, स्फेयर कोल बी केह् ऐ? Positive charge. ते फिर तुं'दे दमाग च इक क्वेश्चन आना ऐ कि अगर एह्दे कोल बी पाजिटिव चार्ज ऐ अल्फा रे कोल, ते जेह्ड़ा तुं'दे कोल केह् ऐ, स्फेयर ऐ, ओह्दे कोल बी केह् ऐ? Positive charge. ते इ'नें इक दूए गी रिपैल करना हा, ते रिपैल करदे ते एह् अपने अंदरू ते इ'नें पास होन निं देना। बिल्कुल स्हेई जो क्वेश्चन ऐ तुं'दा। एह्दा आंसर केह् ऐ कि जेह्ड़ी अल्फा रे ना साढ़े कोल, एह्दे कोल इन्नी ज़्यादा एनर्जी ऐ कि जेह्ड़ी रिपल्शन होनी ऐ कोह्दे कोह्दे बिच? अल्फा रे बिच और पाजिटिव स्फेयर दे बिच जेह्ड़ी रिपल्शन होनी ऐ, ओह्दे कोला एह् एनर्जी केह् ऐ? ज़्यादा ऐ। ओह्दी बजह कन्नै जेह्ड़े अल्फा रेज जेह्ड़ियां न, ओह् एह्दे बिच्चों केह् होई जानी चाहिदियां? पास होई जानी चाहिदियां, ठीक ऐ। अगर तां एनर्जी घट्ट होंदी तां केह् होनियां? डिफ्लैक्ट होई जानियां। लेकिन एनर्जी केह् ऐ अल्फा रे कोल? एनर्जी जेह्ड़ी ऐ ओह् केह् ऐ? ज़्यादा ऐ। कैह्दे कोला? जिन्नी उं'दे च केह् होनी ऐ? रिपल्शन होनी ऐ। ते असेंगी केह् लब्भना चाहिदा कि जेह्ड़े अल्फा रे न, बिल्कुल सारियें एटम बिच्चों केह् होई जाने चाहिदे? पास होइयै असेंगी जेह्ड़ी असें अग्गें केह् लाई दी होनी, इक स्क्रीन लाई दी होनी ऐ, ओह्दे उप्पर लब्भने चाहिदे कि ओह्दे उप्पर हिट करा दे न, ठीक ऐ। हून असेंगी एह् कि'यां पता लग्गना कि हिट करा दे न? सिंपल, जित्थै बी अल्फा रे हिट करग, उत्थै केह् होनी? इक लाइट लब्भनी असेंगी। केह् लब्भनी? इक लाइट। ऐसा की होना? क्योंकि इस स्क्रीन उप्पर केह् लाए दा होंदा? Zinc sulphide. Zinc sulphide कन्नै कोई बी चीज जेह्ड़ी टकरा, जेह्दे कोल एनर्जी होवै, ते उस जगह उप्पर केह् होंदा? उस जगह उप्पर लाइट प्रोड्यूस होंदी, ठीक ऐ। एह् एक्सपेरिमेंट कीता कु'न्नै? रदरफोर्ड ने। केह् कीता उ'न्नै? अल्फा रेज लैतियां, जिं'दे कोल इन्नी एनर्जी ऐ कि ओह् केह् करी सकन, जेह्ड़ा पाजिटिव स्फेयर ऐ, ओह्दे जेह्ड़ी रिपल्शन होनी ऐ अल्फा रे कन्नै, ओह्दे कोला केह् ऐ? ज़्यादा ऐ। ते उ'न्नै बिल्कुल केह् होई जाना चाहिदा? बिच्चों दा निकली जाना चाहिदा एटम दे, ते अग्गें असेंगी लब्भना चाहिदा। लेकिन जिसलै एक्सपेरिमेंट होएआ, ते ओह्दे बिल्कुल केह् होई गेआ? उल्टा होएआ, ठीक ऐ। एह् अल्फा रे सिद्धे बी जाने दी बजाए कुछ जेह्ड़ियां रे हियां, ओह् केह् होइयां? डिफ्लैक्ट होई गेइयां। कुछ रे जेह्ड़ियां, ओह् केह् होइयां? डिफ्लैक्ट होई गेइयां, ठीक ऐ। हून ओह् डिफ्लैक्ट की होइयां? क्योंकि एह् जेह्ड़ा माडल हा, एप्रोप्रिएट नेईं ऐ, ठीक ऐ। हून असें एह्दे च दिक्खना ऐ कि कि'यां एक्सपेरिमेंट सैटअप कीते दा, केह्ड़ी केह्ड़ी चीज ओह्दे बिच लैती ऐ, ते उं'दी केह् केह् उं'दी खासियत ही, ते तां करियै ओह् लैतियां न, ठीक ऐ। एह् चीज असें एक्सपेरिमेंट च पढ़नी ऐ। फिर ओह्दे च केह् होई जाना, किश ऑब्जर्वेशन कि रदरफोर्ड ने कोई चीज ऑब्जर्व कीती, फिर उ'न्नै उस ऑब्जर्वेशन गी लेइयै अपना केह् दित्ता, इक एटम दा माडल दित्ता, ठीक ऐ। सब तों पैह्लें तुसें में सनाया, अल्फा पार्टिकल जेह्ड़े होंदे, ओह् केह् होंदे? Positively charge. केह् होंदे ओह्? पॉजिटिवली चार्ज पार्टिकल होंदे, ठीक ऐ। और तुसें में सनाया, अल्फा रे और जेह्ड़ा पॉजिटिव न्यूक्लियस, जेह्ड़ा एटम दा जेह्ड़ा पॉजिटिव स्फेयर ऐ, ओह्दे च केह् होनी ऐ? रिपल्शन होनी ऐ। उस रिपल्शन गी खत्म करने बास्तै साढ़े कोल इक्कै तरीका ऐ कि जेह्ड़ी एह् अल्फा रे आवा दियां न, इं'दे कोल केह् ऐ? इसी ज़्यादा एनर्जी दित्ती जा। अगर ज़्यादा एनर्जी होग ते इ'न्नै इसी जेह्ड़ा रिपल्शन ऐ, उसी केह् करना? खत्म करियै आपे अग्गूं निकली जाना, ठीक ऐ। हून आइयै तुं'दे कोल अग्गें गल्ल आई जंदी, अल्फा रे दा सोर्स बी होना चाहिदा कोई। सोर्स दा मतलब केह् ऐ कि अल्फा रे आनी ऐ कुत्थूं ऐ, ठीक ऐ। समझ लग्गी? सोर्स कोला पैह्लें तुसेंगी में इक चीज थोह्ड़ा निक्की हारी सनाई ओड़ना कि अल्फा रे केह् होंदियां। दिक्खो, हीलियम एटम होंदा, ठीक ऐ। हीलियम एटम बिच्चा जिसलै अस केह् करी ओड़ने होन्ने आं, इलैक्ट्रॉन दी रिमूव करी ओड़ने होन्ने आं। हीलियम एटम चा इलैक्ट्रॉन दी केह् करी ओड़ने आं? रिमूव। उस बेल्लै जेह्ड़ा हीलियम दा न्यूक्लियस बची जंदा, जेह्ड़ा हीलियम दा केह् बची जंदा? न्यूक्लियस। उसी गै अस केह् आखने होन्ने आं? अल्फा रे। केह् आखने होन्ने उसी अस? अल्फा रे। समझ लग्गी? उस न्यूक्लियस, जिसलै ओह् न्यूक्लियस, बड़े सारे न्यूक्लियस कट्ठे होइयै इक कोई जगह च जंदे न, ठीक ऐ, ओह् इक केह् बनांदे, स्ट्रीम लाइन बनांदे। ते उस लाइन दी गै अस केह् आखने आं कि सारे बड़े सारे न्यूक्लियस जिसलै जंदे न, ठीक ऐ। हून अस गल्ल करने आं कि अल्फा रे दा जेह्ड़ा सोर्स हा, ठीक ऐ, ओह् कुत्थुआं आया? दिक्खो, साढ़े कोल बड़े सारे केह् न, हाई एटॉमिक नंबर आह्ले एटम न, हाई एटॉमिक नंबर आह्ले एटम न जेह्ड़े केह् करदे न, एमिट करदे न अल्फा रेज, ठीक ऐ। क्यों? क्योंकि हाई जेह्ड़े एटॉमिक नंबर आह्ले एलिमेंट न, मैक्सिमम केह् होंदे न, अनस्टेबल होंदे। मैक्सिमम केह् होंदे? अनस्टेबल, ठीक ऐ। ओह् अपने आप गी स्टेबल करने बास्तै केह् करदे, अपने अंदरों केह् करदे, अल्फा, बीटा, गामा, ठीक ऐ, एह् रे केह् करदे, एमिट करदे, ताकि ओह् केह् होई सकन, स्टेबल होई सकन, ठीक ऐ। इसी अस केह् आखने आं, रेडियोएक्टिविटी, ठीक ऐ। स्पॉन्टेनियस एमिशन होंदी, अपने अंदरों केह् करदे, अल्फा रे कढदे, बीटा रे कढदे, गामा रे कढदे, ताकि अपने आप गी केह् करी सकन, स्टेबल करी सकन, ठीक ऐ। उ'ऐ सोर्स असें केह् कीता, इस एक्सपेरिमेंट बास्तै यूज कीता, ठीक ऐ। फिर उस सोर्स दी असें केह् कीता, इक लैड बाक्स च पाया। मन्नी लैओ कि एह् लैड बाक्स ऐ, ठीक, एह्दे अंदर पाया में सोर्स, ठीक। हून दिक्खो, इस सोर्स ने केह् करना, हर तरफ अपनी केह् करनी ऐ, रेडिएशन एमिट करनी ऐ, इद्धर बी करनी ऐ, इद्धर बी करनी ऐ, हर जगह चारों तरफ। लेकिन में केह् कीता, सोर्स दे इस जगह उप्पर इक होल करी ओड़ेआ। केह् करी ओड़ेआ? इक होल करी ओड़ेआ। हून दिक्खो, जेह्ड़ी इद्धर उद्धर रेडिएशन जानी ऐ, ओह् लैड जेह्ड़ा बाक्स ऐ, उन्नै केह् करी लैनी, अब्जार्व करी लैनी ऐ। लैड बाक्स ने केह् करी लैनी ऐ, लैड दा जेह्ड़ा बाक्स ऐ, उन्नै केह् करी लैनी ऐ, अब्जार्व करी लैनी ऐ, ठीक ऐ। लेकिन जेह्ड़ियां बी रेज एह्दे बिच्चों जानियां, ओह् बिल्कुल केह् जानियां, इक स्ट्रेट लाइन च निकलनियां, क्योंकि इक होल बिच्चों जेह्ड़ी चीज निकलनी, ओह् केह् निकलनी, स्ट्रेट लाइन च। तां करियै असें केह् आखने होन्ने आं कि जेह्ड़ी अल्फा रे निकलदियां, ओह् केह् करदियां, स्ट्रेट पाथ फालो करियै निकलदियां, ठीक ऐ। की? क्योंकि ओह् निकला दी ऐ कुत्थों ना, इक स्माल होल बिच्चा। समझ लग्गी? ते बाकी आह्लियां जेह्ड़ियां होनियां, ओह् अग्गें पिच्छें ओह् कु'न्नै अब्जार्व करी लैनियां, लैड ने, ठीक ऐ। क्योंकि लैड इक हैवी एलिमेंट ऐ, ओह् रेडिएशन गी अपने अंदर केह् करी सकदा ऐ, ऐड करी सकदा ऐ, ठीक ऐ। इस तरह जेह्ड़ा तुं'दे कोल केह् ऐ, जेह्ड़ी अल्फा रे निकलनी ऐ, उ'नें केह् करना, इक स्ट्रेट लाइन फालो करनी। ओह् स्ट्रेट लाइन फालो करदे असें ओह् कोह्दे कन्नै टकरानी ऐ, एटम कन्नै टकरानी ऐ। कोह्दे कन्नै टकरानी ऐ? एटम कन्नै, ठीक ऐ। ओह् अस अगली स्लाइड च दिक्खने आं। चलिए, हून नैक्सट गल्ल करने आं अस कि एटम कि'यां लैना, ठीक ऐ। हून कदें बी कोई बी अस सिंगल एटम ते लेई निं सकदे, ठीक ऐ। इन्नी ते साढ़े कोल कोई इन्नी टैक्नोलाजी है निं कि इक सिंगल एटम गी अस अग्गें रखचै ते ओह्दे च केह् करचै, रेज पास करचै, ओह्दे अंदरू केह् पास करचै, रेज पास करचै। फिर असें केह् लैता, इक गोल्ड दी फाइल लैती, ठीक ऐ। फाइल दी मतलब केह् होंदी, बड़ी पतली ओह्दी इक लेयर बनाई, ठीक ऐ। जि'यां दिक्खो, अलूमीनियम शीट होंदी ऐ, जेह्दे च तुस केह् करदे होंदे, रुट्टी पैक करदे होंदे, ओह् केह् ऐ, अलूमीनियम फाइल। इस चाल्ली गै असें गोल्ड फाइल बनाई। गोल्ड की लैता? क्योंकि गोल्ड बड़ा मैलिएबल ऐ। मैलिएबल दा मतलब केह् होंदा कि तुस उसी बड़ी जैदा थिन शीट च केह् करी सकदे ओ, कन्वर्ट करी सकदे ओ। दिक्खो, असें गोल्ड दी इन्ना थिन करी ओड़ेआ कि ओह्दे च सिर्फ किन्ने एटम बचे? 400 एटम। किन्ने एटम बचे? 400 एटम, ठीक ऐ। होर जेह्ड़ा गोल्ड दा न्यूक्लियस ऐ, ठीक ऐ, ओह्दे अंदर केह् ऐ? प्रोटॉन बी बड़े सारे न ते न्यूट्रॉन बी बड़े सारे न। ओह्दी बजह कन्नै साढ़े कोल इक केह् होई जंदा, पाजिटिव पॉइंट होई जंदा कि गोल्ड दा एटॉमिक नंबर जैदा, ओह्दी बजह कन्नै ओह्दे पर केह् ऐ, पाजिटिव चार्ज बी जैदा ऐ। ओह्दे कन्नै असें इसी समझने च केह् होई गेई, असानी होई गेई, ठीक ऐ। ते ओह्दे बाद असें केह् कीता, इक केह् लैती, जिंक सल्फाइड दी सर्कुलर कोटिंग लेई लेई, ठीक ऐ। जिंक सल्फाइड दी इक स्क्रीन लैती, ओह्दे पर कोटिंग कीती दी जिंक सल्फाइड दी, ठीक ऐ। जि'यां अगर में डायग्राम तुस दिक्खा दे ओ, ते इस डायग्राम च जेह्ड़ी तुं'दे कोल स्क्रीन ऐ, एह् केह् ऐ? एह्दे अंदर कैह्दी कोटिंग कीती दी ऐ? जिंक सल्फाइड दी। कैह्दी कोटिंग कीती दी? जिंक सल्फाइड दी। ते एह् जेह्ड़ी तुसें प्लेट लब्भा दी ऐ, एह् कैह्दी प्लेट ऐ? एह् गोल्ड दी प्लेट ऐ, ठीक। एह् जेह्ड़ा बाक्स लब्भा दा, एह् केह् ऐ? Lead box. एह् केह् ऐ? Lead box. ते एह् जेह्ड़ी रेज आ दियां न, एह् केह् न? अल्फा रेज। एह् केह् न? अल्फा रेज, ठीक ऐ। एह् जेह्ड़ा तुसें उप्पर सिंबल लब्भा दा, एह् केह् ऐ? रेडियोएक्टिविटी दा सिंबल ऐ। एह्दा मतलब केह् ऐ कि एह्दे अंदर जेह्ड़ी चीज ऐ, ओह् केह् करै दी ऐ? रेडियोएक्टिविटी करै दी ऐ। ते एह्दे च एह् केह् करै दी ऐ? अल्फा रे एमिट करै दी। केह् करै दी? अल्फा रे एमिट करै दी, ठीक ऐ। ते हून जिसलै अल्फा रे चों पास कीतियां, जिसलै एटम बिच्चों पास कीतियां, तां पास करियै उ'नें कोह्दे कन्नै टकराना जी? दिक्खो, इत्थै डाट डाट तुसें लब्भा दे न, इ'यां लग्गा दा कि इत्थै स्पार्क प्रोड्यूस होआ दा। बिल्कुल इ'यां गै जिसलै अल्फा रे टकरांदियां जिंक सल्फाइड दी स्क्रीन कन्नै, तां उत्थै केह् होंदा? इ'यां लगदा स्पार्क प्रोड्यूस होआ दा। तां असेंगी पता लग्गी जंदा कि जेह्ड़ी अल्फा रे आई ऐ, उ'न्नै कुत्थै जाइयै हिट कीता। समझ लग्गी? पता लग्गेआ? तां ओह्दे बाद एह् पूरे दा पूरा जेह्ड़ा एक्सपेरिमेंट दा सैटअप ऐ, इसी असें केह् कीते दा होंदा? इक वैक्यूम चैम्बर च कवर कीते दा होंदा। ऐहा तां कीते दा होंदा क्योंकि अगर इसी वैक्यूम चैम्बर च कवर नेईं करो, जिसलै अल्फा रे इत्थूं पास करदियां न, ठीक ऐ। इत्थै केह् होनी फिर? एयर होनी। वैक्यूम नेईं होऐ ते इत्थै केह् होनी? एयर। ते अल्फा रे ने कोह्दे कन्नै इंटरैक्ट केह् करी जाना? इंटरैक्ट करी जाना एयर कन्नै, ते फिर साढ़ा जेह्ड़ा रिजल्ट ऐ ना, ओह् असेंगी स्हेई रिजल्ट नेईं लब्भना। समझ लग्गी? पता लग्गेआ? एह् हा साढ़े कोल केह् सैटअप कैह्दा? अल्फा रे स्कैटरिंग एक्सपेरिमेंट दा। ते ओह्दे बाद असें दिक्खना ऐ कि एह् जेल्लै असें एक्सपेरिमेंट कीता ते असेंगी एह्दा केह् रिजल्ट निकलेआ, ठीक ऐ। ओह् रिजल्ट अस केह् करने आं, नैक्सट स्लाइड च दिक्खने आं। ते चलिए दोस्तो, हून गल्ल करने आं रिजल्ट दी कि रदरफोर्ड ने केह् रिजल्ट एक्सपेरिमेंट दे कंक्लूड कीते। दोस्तो, जेल्लै उ'न्नै केह् कीता, जेह्ड़ी जिंक सल्फाइड दी जेह्ड़ी तुं'दे कोल केह् ही, कोटिंग ही, जेल्लै उसी ऑब्जर्व कीता, उ'न्नै दिक्खेआ कि जेह्ड़े मोस्ट ऑफ अल्फा पार्टिकल ना, ओह् बिल्कुल केह् होई गे, उस एटम दे अंदर बिल्कुल केह् करी गे, पास करी गे। मोस्ट ऑफ जेह्ड़े अल्फा पार्टिकल हे, उ'नें केह् कीता, एटम चों क्रॉस करी गे। दिक्खो, इत्थूं तुसें लब्भा ना, एह् रेडिएशन जा दी, एह् बिल्कुल अल्फा रे जेह्ड़ी हियां, एह् बिल्कुल पास करी गेइयां स्ट्रेट लाइन बिच, इं'दे पर कोई बी इफैक्ट नेईं होएआ। सैकंड, उ'नें केह् दिक्खेआ कि किश जेह्ड़ियां अल्फा रेज हियां, ओह् अपने पाथ उप्पर थोह्ड़े जेह् एंगल उप्पर केह् होइयां, डेविएट होइयां। जि'यां एह् जा दी ही, ठीक ऐ, एह् जि'यां इत्थै पुज्जी, इत्थूं एह् केह् होई, डेविएट होई। एह् जा दी ही, एह् बी अग्गें जाइयै केह् होई, डेविएट, मतलब इ'नें अपना रस्ता चेंज करी लेआ, ठीक ऐ, इ'नें बी अपना रस्ता केह् करी लेआ, चेंज। लेकिन कुछ उ'नें केह् दिक्खेआ कि वेरी फ्यू, बड़ी थोह्ड़ी अल्फा पार्टिकल ऐसी ही, जेह्ड़े रस्ते च ओह् जाइयै टकराई अग्गें कुसै चीजै कन्नै, उस्सै रस्ते च केह् आई, बापस आई, ठीक ऐ। एह् तिन्न चीजां उ'नें ऑब्जर्व कीतियां। केह् केह् ऑब्जर्व कीता? किश जेह्ड़े मैक्सिमम अल्फा रे हियां, ओह् एटम बिच्चों केह् करी गेइयां, पास। किश अल्फा रे एटम दे कोलों उ'नें केह् कीता, डिफ्लेक्ट करी गेइयां, अपना जेह्ड़ा पाथ उसी केह् करी लेआ उ'नें, चेंज। लेकिन बड़ी घट्ट ऐसियां अल्फा रेज बी ऐसियां जेह्ड़ियां सिद्धे टकराइयां, उस्सै रस्ते, जिस रस्ते ओह् गेइयां ना, उस्सै रस्ता परतियै केह् आई गेइयां, बापस आई गेइयां, ठीक ऐ। एह् केह् हा? एह् हून इसी लब्भे रिजल्ट कैह्दे? अपने एक्सपेरिमेंट दे, ठीक ऐ। ते दोस्तो, फिर अग्गें केह् होएआ कि दिक्खो, अल्फा पार्टिकल इक लार्ज पार्टिकल ऐ, ठीक ऐ, ओह्दे कोल अपना बड़ा केह् ऐ, मास बी ऐ, ठीक ऐ। अगर में ओह्दे चार्ज दी गल्ल करां तां ओह्दे केह् चार्ज ऐ? 2 पॉजिटिव चार्ज ऐ। मास दी गल्ल करां तां ओह्दे कोल केह् ऐ? 4 एटॉमिक मास ऐ ओह्दा, ठीक ऐ। अगर अल्फा पार्टिकल दी कोई चीज केह् करा दी ऐ, रीबाउंड करा दी ऐ, बापस करा दी ऐ, एह्दा मतलब सैंटर बिच कोई चीज केह् ऐ, बड़ी स्ट्रांग चीज ऐ, ठीक ऐ। क्योंकि अग्गूं पिच्छों आह्ले केह् होई गे, डिफ्लेक्ट होई गे केईं, बाकी आह्ले ते सिद्धे चली गे, लेकिन सैंटर बिच जेह्ड़ी चीज बज्जी ऐ, उ'न्नै केह् कीता ऐ, एटम दी केह् करी ओड़ेआ, जेह्ड़े अल्फा रे ही, उ'न्नै केह् कीता कि अल्फा रे दी बिल्कुल केह् लेई आंदा, बापस लेई आंदा। केह् लेई आंदा? बापस, ठीक ऐ। एह् दिक्खियै उ'नें केह् सोचेआ कि जेह्ड़ा तुं'दे कोल बापस आह्ना दा रे दी 180 डिग्री पर, उस जगह पर केह् ऐ, बड़ा ज़्यादा कोई पॉजिटिव चार्ज ऐ, बड़ा ज़्यादा केह् ऐ, पॉजिटिव चार्ज ऐ, ठीक ऐ। और उ'नें एह् बी चीज कंक्लूड कीती दूआ कि जेह्ड़ा पॉजिटिव चार्ज ना, ओह् केह् ऐ, स्माल जगह पर ऐ, स्माल प्लेस उप्पर ऐ, ठीक ऐ। की स्माल प्लेस उप्पर? क्योंकि अगर ओह् हर जगह होंदा, बड़ी ज़्यादा जगह होंदा, ते जेह्ड़े बिल्कुल थोह्ड़े जेह् पार्टिकल रीबाउंड होइयै बापस आए ना, ओह् थोह्ड़े निं होने हे, बड़े ज़्यादा होने हे। लेकिन में तुसेंगी पैह्लें सनाया कि बड़े घट्ट अल्फा पार्टिकल बापस आए। एह्दा मतलब केह् ऐ कि पॉजिटिव चार्ज उप्पर, जेह्ड़ी जगह उप्पर पॉजिटिव चार्ज ऐ, ओह् जगह जेह्ड़ी ऐ, ओह् केह् ऐ, बड़ी घट्ट ऐ। ओह् जगह जेह्ड़ी ऐ, ओह् केह् ऐ, बड़ी घट्ट ऐ, ठीक ऐ। ते इत्थूं उसी ऑब्जर्वेशन चों केह् केह् पता लग्गी गेआ कि एटम मैक्सिमम खाल्ली ऐ, तां करियै ओह्दे बिच्चों केह् होई गेआ, रे जेह्ड़ियां बिल्कुल केह् होइयां, सिद्धी सिद्धियां पास होई गेइयां, ठीक। किश हिस्से पर जाइयै केह् होइयां, डिफ्लेक्ट होइयां। उत्थूं उसी पता लग्गी गेआ कि जित्थूं रे डिफ्लेक्ट होना शुरू होई गेइयां ना, उस जगह दे उप्पर केह् हा, कोई पॉजिटिव चार्ज हा। लेकिन जेह्ड़ी चीज जाइयै अल्फा रे सैंटर कन्नै टकराई, ओह् चीज आई गेई बापस। उस चीज दी इ'न्नै नांऽ दित्ता न्यूक्लियस। केह् नांऽ दित्ता? न्यूक्लियस। इत्थूं स्टार्ट होएआ रदरफोर्ड दा अपना मॉडल। केह् स्टार्ट होएआ? रदरफोर्ड दा अपना मॉडल, ठीक ऐ, जिसी असें हून इस वीडियो च स्टडी करना ऐ, ठीक ऐ। चलिए दोस्तो, अज्ज स्टार्ट करने आं इस वीडियो च असें इंपॉर्टेंट टॉपिक ऐ तुं'दे कोल बड़ा ज़्यादा, रदरफोर्ड मॉडल ऑफ एटम, ठीक ऐ। जेह्ड़ा उ'नें एक्सपेरिमेंट कीता हा, अल्फा रे स्कैटरिंग एक्सपेरिमेंट, ओह्दे बेसिस उप्पर उ'नें केह् बनाया, इक मॉडल त्यार कीता कु'न्नै? रदरफोर्ड ने। कोह्दा मॉडल? एटम दा मॉडल, ठीक ऐ। केह् ऐ एह्दा पैह्ला पॉइंट? केह् आखदा रदरफोर्ड? केह् आखदा? Atom has a very small nucleus having positive charge at the center of atom. समझ लग्गी कि तुं'दे कोल केह् ऐ, जेह्ड़ा एटम ऐ ओह्दे सैंटर बिच केह् ऐ, कोई पॉजिटिव चार्ज आह्ली चीज ऐ। दिक्खो, कुत्थूं पता लग्गेआ इसी कि किश जेह्ड़े अल्फा पार्टिकल हे, ओह् केह् होई गे हे, 180 डिग्री पर बापस आए। उत्थूं उ'नें केह् लाया, आइडिया लाया कि जेह्ड़ा तुं'दे कोल केह् ऐ, सैंटर ऐ, ओह्दे च कोई पॉजिटिव चार्ज चीज ऐ। ते उस पॉजिटिव चार्ज चीज दी नांऽ जेह्ड़ा दित्ता गेआ, ओह् केह् नांऽ दित्ता गेआ? उसी नांऽ दित्ता गेआ न्यूक्लियस। केह् नांऽ दित्ता गेआ उसी? न्यूक्लियस। ठीक ऐ, हून में तुसेंगी सनाया हा कि मैक्सिमम जेह्ड़े तुं'दे कोल केह् हे, अगर मन्नी लैओ कि एह् एटम ऐ, है ना, मैक्सिमम जेह्ड़ी तुं'दे कोल केह् हियां, रेज़ हियां, ओह् केह् होइयां ही? सिद्धियां गेइयां ही। जेह्ड़ी न्यूक्लियस कोल पुज्जियां ही, ओह् डिफ्लेक्ट होइयां ही, लेकिन अग्गूं पिच्छूं केह् होइयां ही? बिल्कुल सिद्धियां गेइयां। एह्दा मतलब केह् ऐ कि एटम अग्गूं पिच्छूं केह् ऐ? एम्प्टी ऐ। मैटल अग्गूं जेह्ड़ा तुं'दे कोल केह् ऐ, एटम ऐ, ओह् अग्गूं पिच्छूं केह् ऐ? एम्प्टी। ते उसी इत्थूं केह् पता लग्गेआ? There is large empty space around the nucleus. दिक्खो, जेह्ड़ी न्यूक्लियस दे कोल चीज गेई, उ'ऐ डिफ्लेक्ट होई, लेकिन अग्गें पिच्छें आह्ली बिल्कुल केह् गेइयां ही? अल्फा रे सिद्धियां गेइयां ही। अल्फा रे बिल्कुल केह् गेइयां ही? सिद्धियां गेइयां ही। ते चलो, उसी में तुसेंगी पूरी इस डायग्राम च दस्सना। दिक्खो, इत्थै इस वीडियो कन्नै इस फोटो च तुस दिक्खा दे होने कि एह् जेह्ड़ियां रेज आ दियां न एटम कोला दूर दूर, एह् बिल्कुल केह् निकली गेइयां? सिद्धियां निकली गेइयां। बिल्कुल केह् निकली आइयां? सिद्धियां। ठीक ऐ, क्योंकि इत्थै केह् ऐ? एम्प्टी स्पेस ऐ। लेकिन जेह्ड़ी रे एह्दे इस पॉइंट दे कोल पुज्जी, इस पॉइंट दे कोल पुज्जी, ओह् डिफ्लेक्ट होई, लेकिन जेह्ड़ी सिद्धी एह्दे सैंटर कन्नै टकराई, ओह् केह् आई गेई? बापस आई गेई। ते इत्थूं केह् पता लग्गेआ कि सिर्फ इत्थै सैंटर च केह् ऐ? इक न्यूक्लियस ऐ। सैंटर च केह् ऐ? न्यूक्लियस। इर्द गिर्द आह्ली स्पेस केह् ऐ? खाल्ली ऐ। इर्द गिर्द आह्ली स्पेस केह् ऐ? बिल्कुल खाल्ली। इत्थूं केह् दूआ पॉइंट केह् बनाया हा? केह् आखेआ इ'न्नै कि जेह्ड़ा एटम ऐ, ओह्दे सैंटर बिच तां न्यूक्लियस ऐ, लेकिन न्यूक्लियस दे इर्द गिर्द जेह्ड़ी जगह ऐ, ओह् जगह बिल्कुल केह् ऐ? खाल्ली ऐ। समझ लग्गी? पता लग्गेआ? चलिए, हून दिक्खने आं नैक्सट पॉइंट। चलो, अगला पॉइंट च केह् आई गेआ? Entire mass of an atom is concentrated in very small positive charge region which is called nucleus. ठीक ऐ, केह् आखदा एटम? दिक्खो, अगर थॉमसन दे मॉडल दी में तुसेंगी याद करां, तां ओह् केह् आखदा कि न्यूक्लियस दा जेह्ड़ा, सॉरी, न्यूक्लियस निं, एटम, एटम दा जेह्ड़ा मास ऐ, यूनिफार्मली डिस्ट्रीब्यूट ऐ, हर जगह पर ऐ। ठीक ऐ, एह् निं आखी सकदे कि इत्थै मास जैदा, इत्थै मास घट्ट ऐ, हर जगह पर सेम मास ऐ। लेकिन एह् केह् आखदा? आखदा नेईं, मास सारे दा सारा जेह्ड़ा ओह् कैह्दे पर डिपैंड ऐ? सैंटर उप्पर डिपैंड ऐ। ते ओह् सैंटर केह् ऐ? न्यूक्लियस। ओह् सैंटर केह् ऐ? न्यूक्लियस। न्यूक्लियस दा जिन्ना मास ऐ, उन्ना मास केह् ऐ? एटम दा ऐ। क्यों? क्योंकि इलैक्ट्रॉन दा मास बहुत घट्ट होंदा, उसी अस केह् करी सकने आं? निगलैक्ट करी सकने आं। ते जेह्ड़ा तुं'दे कोल मास बचेआ सारा एटम दा, ओह् कोह्दी बजह कन्नै? न्यूक्लियस दी बजह कन्नै। कु'न्नै सनाया? रदरफोर्ड ने। केह् आखेआ कि जेह्ड़ा मैक्सिमम जेह्ड़ा तुं'दे कोल मास ऐ जेह्ड़ा एटम दा, ओह् कैह्दी बजह कन्नै? न्यूक्लियस दी बजह कन्नै। कैह्दी बजह कन्नै? न्यूक्लियस दी बजह कन्नै। फिर चौथा पॉइंट आई गेआ तुं'दे कोल अग्गें, केह् आखदा? Electrons are distributed in the vacant space around the nucleus. Simple जेही गल्ल ऐ कि जेह्ड़ा तुं'दे कोल केह् ऐ, एह् न्यूक्लियस दे इर्द गिर्द जेह्ड़ी जगह ऐ, इत्थै केह् न? इलैक्ट्रॉन न। इत्थै केह् न तुं'दे कोल? इलैक्ट्रॉन। समझ लग्गी? ते इलैक्ट्रॉन जेह्ड़े न, ओह् केह् करा दे? मूव करा दे। मतलब एह् न्यूक्लियस आई गेआ, ठीक ऐ, इक शैल आई गेआ, दो शैल आई गे। इस तरह तुं'दे कोल केह् ऐ, इर्द गिर्द जेह्ड़ी जगह, ओह्दे च केह् न? इलैक्ट्रॉन। ते इलैक्ट्रॉन केह् करा दे होंदे? रिवाल्व करा दे होंदे। केह् करा दे होंदे? रिवाल्व। कोह्दे अराउंड? न्यूक्लियस दे अराउंड। कोह्दे अराउंड? न्यूक्लियस दे अराउंड। ठीक ऐ, कि'यां? जि'यां बिल्कुल केह् ऐ, सन दे इर्द गिर्द अर्थ चक्कर ला दी ऐ, इ'यां गै न्यूक्लियस दे इर्द गिर्द केह् होंदा ऐ? इलैक्ट्रॉन चक्कर ला दे। ठीक ऐ, ते जेह्ड़े इलैक्ट्रॉन चक्कर ला दे, ओह् केह् ला दे होंदे? सर्कुलर आर्बिट बिच। ठीक ऐ, समझ लग्गी कि अगर एह् तुं'दे कोल केह् ऐ, न्यूक्लियस ऐ, ते एह्दे इर्द गिर्द सर्कल बिच कु'न चक्कर ला दा होना? सॉरी, सर्कल ड्रा निं होंदा पूरा। सर्कल बिच कु'न चक्कर ला दे न? इलैक्ट्रॉन। कु'न चक्कर ला दे? इलैक्ट्रॉन। ठीक ऐ। ते दोस्तो, हून गल्ल करने आं लिमिटेशन केह् केह् न रदरफोर्ड दे एटॉमिक मॉडल दी। ठीक ऐ, जि'यां केह् नांऽ तुं'दे कोल थॉमसन दे मॉडल च केह् हियां, बड़ी सारी लिमिटेशन ही, इ'यां गै किश लिमिटेशन हियां रदरफोर्ड दे मॉडल बिच। ओह् लिमिटेशन दे बारे च अस इत्थै गल्ल करने आं। दिक्खो, सिंपल जेही लिमिटेशन में तुसेंगी समझाना कि एह्दे च केह् ऐ, इ'नें केह् आखेआ, न्यूक्लियस कोल पॉजिटिव चार्ज होंदा, ठीक ऐ, ओह्दे इर्द गिर्द इलैक्ट्रॉन घुम्मा दे होंदे, ठीक ऐ। हून इक साइंटिस्ट हा जेह्दा नांऽ हा मैक्सवैल, उ'न्नै इक थ्योरी दित्ती ही इलैक्ट्रोमैग्नेटिक रेडिएशन दी, ईएम थ्योरी। केह् आखदे उसी? ईएम थ्योरी। केह् आखदे उसी? ईएम थ्योरी। हून एह्दे च एटम दे मॉडल च केह् आखेआ रदरफोर्ड ने कि सैंटर च न्यूक्लियस होंदा, न्यूक्लियस दे इर्द गिर्द कु'न घुम्मा दा होंदा? इलैक्ट्रॉन। दिक्खो, न्यूक्लियस कोल होंदा पॉजिटिव चार्ज, इलैक्ट्रॉन कोल केह् होंदा? नैगेटिव चार्ज। ठीक ऐ, हून मैक्सवैल आखदा कि अगर इक चार्ज दूई फील्ड बिच मूव करदा ऐ, इक जेह्ड़ा चार्ज पार्टिकल ऐ ओह् केह् करदा, दूई इक फील्ड बिच, चार्ज फील्ड च मूव करदा ऐ, ते ओह् केह् करदा? एनर्जी लूज करदा। एनर्जी केह् करदा? लूज करदा। हून दिक्खो, अगर इलैक्ट्रॉन समझी लैओ कि इत्थै पॉजिटिव चार्ज दे इर्द गिर्द घुम्मा दा ऐ, ते मैक्सवेल केह् आखदा कि इक टैम आना, इन्नै एनर्जी लूज करदे जाना, एह्दा ऑर्बिट निक्का होंदे जाना, निक्का होंदे जाना, निक्का होंदे जाना, निक्का होंदे जाना। इक टैम आना कि इस नैगेटिव चार्ज ने कोह्दे च डिग्गी पौना? पाजिटिव चार्ज च डिग्गी पौना। कोह्दे च डिग्गी पौना? पाजिटिव चार्ज च डिग्गी पौना, ठीक ऐ। ते अगर नैगेटिव चार्ज पाजिटिव चार्ज च डिग्गी पेआ ते एटम केह् होई गेआ? अनस्टेबल। एटम केह् होई गेआ? अनस्टेबल। लेकिन एटम ते स्टेबल ऐ, ताइयें इन्नी चीजां बनदियां न। अगर एटम अनस्टेबल होई गेआ ते मतलब केह् होई गेआ? रदरफोर्ड दा पूरा माडल गै गलत होई गेआ कि इस माडल दे अकार्डिंग एटम जेह्ड़ा ओह् स्टेबल गै निं होई सकदा। दिक्खो कि किन्नी जल्दी तुसेंगी पता एटम जेह्ड़ा ऐ ओह् अनस्टेबल होई जंदा। अगर में कैलकुलेशन की करां ते 10 रेज टू पावर 8 सैकंड दे अंदर, 10 रेज टू पावर 8 सैकंड दे अंदर जेह्ड़ा तुं'दे कोल इलैक्ट्रॉन होना, केह् करना? कैह्दे डिग्गी पौना? पाजिटिव चार्ज न्यूक्लियस च। ते अपने आप गी केह् करी लैना? अनस्टेबल। अगर एटम अनस्टेबल होई गेआ ते फिर जेह्ड़ियां बी प्रापर्टियां, स्टेबल प्रापर्टियां एटम शो करदा, ओह् कि'यां शो करदा? ठीक ऐ, क्वेश्चन होई जंदा कि ओह् कि'यां शो करदा। एह्दा मतलब एटम केह् ऐ? स्टेबल ऐ। ते एह्दी बजह कन्नै जेह्ड़ा एटम ऐ उसी अस केह् आखी ओड़ने कि एटम केह् करा दा इत्थै? अनस्टेबल ऐ। इत्थै एटम केह् होई गेआ? अनस्टेबल। ते तां गै रदरफोर्ड दा माडल जेह्ड़ा इत्थै केह् होई गेआ? गलत होई गेआ। ठीक ऐ, हून आई गेआ तुं'दे कोल सैकंड पॉइंट। ठीक ऐ, हून सैकंड पॉइंट केह् आखदा? इ'नें सिंपल आखी ओड़ेआ, सैंटर च केह् ऐ? न्यूक्लियस, इर्द गिर्द केह् ऐ? शैल, शैल दे इर्द गिर्द केह् होंदे? इलैक्ट्रॉन घुम्मा दे होंदे। कोई निं सनाया किन्ने इलैक्ट्रॉन होंदे इक शैल च। केह् पता पैह्ले शैल च 10 इलैक्ट्रॉन आंदे, दो इलैक्ट्रॉन आंदे, चार आंदे, एह्दे बारे च उ'नें कुछ निं सनाया। कुछ निं सनाया कि इलैक्ट्रॉन दा अरेंजमैंट जेह्ड़ा ऐ ओह् कि'यां होंदा, कोह्दे इर्द गिर्द, न्यूक्लियस दे इर्द गिर्द जेह्ड़े उं'दे कोल केह् न, इलैक्ट्रॉन न, ओह् कि'यां, किन्ने इलैक्ट्रॉन होंदे, कि'यां होंदे, कि'यां ऐड होंदे, ओह्दे बारे च इ'नें किश बी नेईं सनाया। तां करियै एह् केह् बनी गेई दी? दूई लिमिटेशन बनी गेई। ठीक ऐ, इ'नें लिमिटेशनें गी खत्म करने बास्तै इक नमां माडल आया। उस माडल गी अस केह् आखने होन्ने आं? Bohr atomic model. केह् आखने होन्ने आं? Bohr atomic model. ठीक ऐ, दिक्खो, इं'दे च बड़ा गैह्रा संबंध हा। थामसन, फिर रदरफोर्ड, फिर केह् होई गेआ? बोहर। रदरफोर्ड कोह्दा स्टूडेंट हा? थामसन दा। बोहर कोह्दा स्टूडेंट हा? रदरफोर्ड दा। मतलब केह् होई गेआ? ते इक दूए दे केह् हे? गुरु हे। ठीक ऐ, मतलब थामसन दा गुरु कु'न हा? रदरफोर्ड। रदरफोर्ड दा शिष्य कु'न निकलेआ? बोहर। तां करियै इ'नें इक दूए दी इक केह् कीता? माडल जेह्ड़े इक दूए दे जेह्ड़ियां बी ड्राबैक हियां, उ'नेंगी समझियै इ'नें इक दूए दी जेह्ड़ी ड्राबैक ही, उ'नेंगी केह् कीता? दूर कीता ते नमां माडल जेह्ड़ा ओह् त्यार कीता। ठीक ऐ, ते नैक्सट वीडियो च अस करगे बोहर दा माडल। ओह्दे तब तक दे लिए नमस्कार।